हेलो हाय नमस्ते प्रणाम। तो देखी हम बहुत सुंदर एगो गीत लेके आइल बनी भोले बाबा के। तो हमार गीत के सुन के हमारा चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करम। कमेंट बॉक्स में जरूर बताई कि भोला बाबा के गीत कैसन रउरा लोग के लागल है। और हमरो के सपोर्ट करी लोग, काहे ऐसे बेईमानी करत तनी लोग, सबके सपोर्ट कर तनी जैसे हमरो के सपोर्ट करी लोग। हम अच्छा अच्छा गीत रउआ लोग के सुनाई, जवन गीत रउआ लोग चाह उ गीत हम रउआ लोग के जरूर सुनाई। कमेंट में रउआ लोग बताई जवन गीत सुने के होई। तो शिवा शंकर जी हैं